हन्त्रेभ्यो कर्णवः प्रमुञ्च धर्मरतमो जाचते अर्चकवः पराता भगवो कपलिनो विसर्यो बाणवा उदाहने सन्नसरायकवः पुरस्सनिगङ्गने जाते तिर्मे जटाते बभूवते धनोदयास्मान् विश्वसकमय मया परिभुजा परिते धनमनो हे स्वामिनतु विश्वतः तोजकवारे स्मन्ते धम्मो वदति धर्मगुणसाक्षते कुदे निसृज सल्याना मुखादिवो नः सोना भवानवसाय धाया नाथायुवे भाव्यामुदे नमो भाव्यां तव धनवने मानो मान्तम तमानो रकं मानव चन्दम तमानव धर्मो मानो वदे विश्रमो तमातरमानः प्रियस्तन्वो येलिकः मानसो वेतनये मानाय मानो भोगमानो स्वे कुरीरिकः मानो वीराद्रभामिनो वधीर विमन्तः सन्निभावामहे नमः सम्भवाय जमयो भवाय नमः शङ्कराय मंत्राय नमः शिवाय जगदाय ब्रह्मकल्यामहे सुगन्धिं भुजवदनं मार्वारुकमन्दनां गुरुर्गीयमां ताकभ्यं कल्यामहे सुगन्धिं निवेदनं